सतगुरु जी महाराज की, अजमल घर अवतार की। हुंकारा देऊं जकी मोत्यां ऊं महंगी राम सभा, जुगो जुग जियो रे बेटा बेटा राम रसे पियो। मिले तो म्हाने सजन मिलजो रे, दुर्जन दूरा रीजो रे। सजन मिलिया सुख घणेरा, दुर्जन मिलिया दुख दो। और बे दुख दो किसा? झूठ कपट में राजी बाजी, नितुट बात बणावे ताजी। जन्म दियो जणा जरणी लाजी, हार गयो जीतोड़ी बाजी। जय हो, अमर हो जाओ। इने केवे राम की सभा। ए हागी मिनख कोई राजा रे दरबार में बैठ जावे नी, तो बी सभा रो नाम पड़े राजसभा। अरे हागी मिनख जार गांव री पंचायती में बैठ जावे नी, ई सभा को नाम पड़ जावे ग्राम सभा। और हागी मिनख जा परा अर एमएलए बण परा अर जयपुर में बैठ जावे तो नाम पड़े विधानसभा। और हागी मिनख जनता रो जनार्दन जीत एमपी बण मेंबर ऑफ पार्लियामेंट दिल्ली में बैठ जावे तो नाम पड़े लोकसभा। पण हगली सभा नी डरे। यूपी वाला ने कितो डर है, चुनाव लड़े जका ने बांरो जीव ही जाणे के हाल तो एक चरण पूरो हुयो है। कठे पलड़ो कण जाए, ऊंट किसे करवट बैठे है। जिते 23-24 रे मायने केंद्र वाला रो डर लागू है, लेकिन राम सभा ने कोई डर नहीं है। राम सभा सबसे बड़ी, इससे बड़ा न कोई। राम सभा में बैठ के हरि का चिंतन करे, बीरे घरे कमी न रेवे। हैं? भजन करो बढ़ के और वो काल जावे डर के। आपां कितो कारोबार का धणी बण्योड़ा बैठा, खेत को मेटेशन आपां कने, प्लॉट की रजिस्ट्री आपां कने, गाड़ी चलाण को लाइसेंस आपां कने, आरसी रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आपां कने, पॉल्यूशन की रसीद आपां कने, इंश्योरेंस की पर्ची आपां कने, मुलक कारोबार का धणी बण्योड़ा बैठा, 1 मिनट के लिए सोचो, खुद का कागज बणाया कोनी बणाया? एक जणो हाथ खड़ो कर दो के म्हां कने कागज बणायोड़ा, 2051 में रिन्यू कराऊं, मैं सैल्यूट प्रणाम करूं, दंडोवत करूं, कई जो कर ले। कागज कोई नहीं, कागज कुण बणाया? कागज कर्मा बणाया। ई भारत में, ई राजस्थान में कर्मा भगवान ने खींचड़ो खिलायो। बा कर्मा भारत में राजस्थान नागौर जिला मकराणा कने कालवा गांव जीवणराम जी डूडी की लड़की, 20 अगस्त 1615 को जन्म, खोजी जी महाराज की शिष्या, पति अमराराम जी साहू, थाली भरने लाई खींचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला जिमावे बेटी जाट की। फूला बाई थेबड़िया में राम राम बोला दियो। बा फूली भारत में राजस्थान नागौर जिला मांझवास में, पिता हेमजी मांझू, माता नोजी, गुरु ज्ञानी जी महाराज। जोधपुर दरबार ने शब्द दे दियो, राम नाम साचो शब्द और शब्द सब कूड़। राम रो नाम नहीं लियो तो माथा में पड़ेली धोबोक। अमर हो जाजो, वाह गिरधर गोपाल कन्हैया लाल। सजना बुढ़ापो आ जावेलो बुढ़ापो। 90 साल रा बाबूजी, हूँ सत्संग करने जाऊं तो और नीमड़े नीचे गट्टे माथे बैठा और बाबू यूं करे। मैं क्यो बाबा कांई करो? बाबू क्यो कुकड़ी कोन बंधे। मैं क्यो टाइम टल गई, हमें की कुकड़ी कोन बंधे। बुढ़ापो आई गो है, विचार कर लीजो। आ जवानी जाती रही, हजारों लाखों रुपया जेब में घाल दीजो, बुढ़ापो आयोड़े पाछो जवान नहीं बणा सके। आ तो प्रभु की माया बड़ी अटपटी है, निराली है, अनंत कोटि महापुरुषों री कृपा है। जण के वारी जाऊं ओ गुरां बलियारी जाऊं, म्हारा सतगुरु आंगण आया, बांने बलियारी जाऊं। सतगुरु कुण केवे? सत बात बतावण वाला गुरु किने केवे? गु नाम अंधकार, रु नाम प्रकाश। ये लाइट में समता आई, अंधेरे ने बाहर भगा दियो। ये लट्टू रो खटको बंद कर दो। आपां रे घणी आंख्यां है, पण हामी देखणो बंद हो जी। क्योंकि हामी चांदणे वास्ते भगवान कुण बणाया? चांद और सूरज बणाया। निमण करो चांद सूरज ने, सकल उजाळा करिया, और निमण करो अन्न देव ने, जांसूं ओदर भरिया। निमण करो गुरुदेव ने, घट में उजाळा करिया, और निमण करो ई सत री संगत ने, जामें बैठ सुधरिया। निमण करो अलख पुरुष ने, होय इंद्र ओ लरिया, एक बूंद का सकल पसारा, नीर निवाणा में भरिया, आधा वेसो अबळ के, पूरा पूर्ण भरिया। गुरु खींवजी रे शरणे माली लिखमो जी बोलिया, भजन करिया जका, निमण करिया जका, भव सागर हूँ तिरिया। वाह, वाह ना, अमर हो जाइजो थे तो, थांरो नाम बताओ मने। केसरा राम जी है। केवटिया। ओ हो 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 हो। जय हो, जय हो, जय हो। वाह केसरा राम जी, तीन सत्संगा लार करी और तीना में थांरो नाम मिलियो बूढ़े बुजुर्गां रो। है, विचार करो सांवरी सेठ की, चाहे बक्सो गियो हो, जय हो, अमर हो जाजो। भगवान थाने हजारी उम्र देवे, आनी नी देवे। जितना भी बैठा उन छोटा मोटा, सब ने भगवान मोकला निरोगा राखे, हजारी उम्र करे, घर में सुख शांति रेवे, धीणो अच्छो रेवे, परमात्मा री कृपा बण्योड़ी रेवे। एड़ी आपां बाबा रामदेव जी महाराज ऊं प्रार्थना करां। प्रार्थना में बहुत शक्ति है। बच्चो स्कूल में जावे, सब पहली कांई करे? गुरु जी रे पगां लागर पछे, दया कर दान भगति का हमें परमात्मा देना, दया कर आप हमारी आत्मा में शुद्धता देना, हमारा कर्म है सेवा, हमारा धर्म है सेवा, सदा ईमान है सेवा, सेवक चर बना देना, वतन के वास्ते जीना, वतन के वास्ते मरना, वतन पे जां फिदा करना, प्रभु हमें को सिखा देना, दया कर दान भगति का हमें परमात्मा देना। और मैं आपको कॉन्फिडेंस के साथ कह सकता हूं, 101% कन्फर्म, यदि बच्चा सच्चे मन से प्रार्थना करता है तो कक्षा में टॉप डिवीजन पास होता है। पण म्हे भी बच्चा ने प्रार्थना करावां, हगळा बच्चा खरी प्रार्थना कोनी करे। कई कांई केवे, दया कर दान भगति का दोपहरी टेम पर देना। हमारा आणा है सेवा, रेसीस में घर जाणा है सेवा। भाई, बारे तो सप्लीमेंट्री ग्रेस आई, पास होयोड़ा मैं तो कठी देख्या कोनी। अच्छा भजन करो, जण के वारी जाऊं गुरां बलियारी जाऊं, आज सतगुरु आंगण आया, मैं वारी जाऊं। हैं? लड्डू गोपाल आयगा हो, लड्डू गोपाल के वास्ते शानदार जयकारो लगाओ। मोर मुकुट बांके बिहारी लाल की। देखो, जेम आनंद नहीं आयो है। मैं कम से कम 175 किलोमीटर थारा दर्शन करण आयो, कलाकार बण कोनी आयो, सत्संग बड़ नेड़ी घणी जो है। नोपाराम जी रो फोन आयो, एक महीने पहली आयो, दोबारे फोन आयो कि गुरुजी सत्संग तो करणी ज है, हैं? वारे गिरधर गोपाल कन्हैया लाल। देखो कितनी कृपा बणी म्हारे मान जी भवाल बेटा, आरो फोन आई गयो तुरंत के म्हारे बठे नानाणो है हो, मैं कियो हालो। नानाणो थारो है, जण प्रभु की कृपा हूं थारे लारे लारे हूं ई ठेठ दही बाल्टी तांई जातो रहूं। हांडो सही से हांडो चोखो करो, भलो हांडो करो, प्रभु की अनंत कोटि कृपा हो जाए। गाय की सेवा करो, माँ बाप की सेवा करो, बड़े बुजुर्गां की सेवा करो। एक बात बताऊं थाने लाख रुपया री, जके घर में बाप बेटे रे एक दांत रोटी टूटे बी घर में सरग है। जके घर में भाई भाई के एक दांत रोटी टूटे बी घर में सदा सरग है, और जके घर में सासू बहू रे एक दांत रोटी टूटे बी घर में सदा सरग है। ए चीजां यदि घर में नहीं है तो भले बालाजी री अगरबत्ती करज्यो, रामदेव जी री अगरबत्ती करज्यो, जकी कृपा चावां बा कृपा वेली कोयनी। पहली यात्रा घरूं हरू करणी पड़ी। खाली कईयां हूं काम कोनी चले। ए थोथी चुपड़ी चुपड़ी बातां, ने तो छोड़े घर का अर ने छोड़े घाट का। इसलिए खरी चीज तो खरी चीज ही वे, प्रभु की अनंत कोटि कृपा ही कृपा हो जावे। जण कांई केवे, सतगुरु आंगण आया, जण गंगा गोमती लाया। आ गंगा गोमती कांई है? गंगा गोमती है सत्संग। के संत आवे जण कांई करे? साच रो रस्तो बतावे। पर बिन केवे सत और पछे करां आपां संग, हो जावे सत्संग। आ सत्संग अमर जड़ी है, लाभ लियो जके नी खबर है। के पहला तो संगत सिरियादे री कीनी, नाम की पहचान पड़ी है, पछे ताता थंभ करिया हिरणाकुश, जार थंभां ऊं बात भरी है, सत्संग अमर जड़ी है। वारे गिरधर गोपाल कन्हैया लाल है। कईयां ने मैं केवां, कई म्हाने केवे, म्हे तो सीख गया, कोई छोटो मोटो व्यसन सीख गया। नशा दो चाहिजे, हाचो नशो दो ही चाहिजे। हाचो प्रभु की कृपा हूं एक तो भोजन और एक पाणी, बी वो पूतलो चाले। अर पछे आत्मा रे वास्ते सबूं बड़ो नशो जको मीराबाई करियो। मीरा ने कोई पूछ लियो, आप ही नशो करो? कियो करां। कियो किसो नशो करो? कियो अमल खावां। थे अमल खाओ? कियो हां। किसो अमल? मीरा कियो हुण लो। ए सखी री, मैं तो अमली हरि रे नाम री, अरे मने बायड़ घणी आवे, और नशा रो कांई भाई कीजिए। अरे चढ़े पाछो उतर जावे, अटल नशो म्हारे हरि रे नाम रो। ओ जस बाई मीरा गावे, मद छकिया मावा भया, अरे मने कछु नहीं भावे। अटल नशो हरि रे नाम रो, ओ जस बाई मीरा गावे, मैं तो अमली रे हरि रे नाम री। बा मीरा भारत में राजस्थान नागौर जिला मेड़ता कने कुड़की ननियाल, पिता रतन सिंह, दादो दूदो जी, पड़दादो जोधो जी, जोधो जी का बेटा बीको जी, ओ बीकानेर बसायो। रविदास जी रो शब्द लाग्यो मीरा रे, विष का प्याला पीगी और राम नाम की जाज बैठ मीरा पार उतर गई है। बीको जी आया जणे एक नेर नाव एवाळियो एवड़ चरातो। बिन कियो रे भाई, मने कोई नगर बसाणो है, राज करणो है, थारो काई नाम है? कियो म्हारो नाम है नेर। कियो सा, अठे म्हारा लडिया चरे है, अरे एकदम कणे आराम कर लूं ना, कोई डर डाकर नहीं है। ई धोरा धरती रे मांयने देश नौकरी करणी माता रो चमत्कार है, अर प्रभु की कृपा हूं निर्भय म्हारो एवड़ चरावे। और एवड़ चरे है, ई जगह पर ही थे राज कर लो और नगर बसा लो। पण एक बात थाने कहूं, हूं थाने जगह बताई हूं, हूं ही देवी मां रो भगत हूं, पण हाव थे राज कर मने मत भूल जाइजियो, मने हाथ राखजियो। जण बीको जी कियो, देख, तू मने नगर बतायो है, जगह बताई है नी, तो हूं हूं बीका, अर तू है नेर, नगर बसाऊं बीकानेर। हैं? बीका जी ने वचन दियो, मां गढ़ की नींव लगाई, देशनोक में भवन बनायो, बीकाणो नगर बसाय। विनती करूं बारंबार जगदम्बा म्हारी अरज, क्योंकि देवी बिना कुल कोनी चलियो है, आपां री कुल देवी है। बडेरा लोग घर बसाता नी, सब हूं पहली कुल देवी ने याद करता, कुल देवता ने याद करता, ठाकुर जी रो मंदिर बनाता, हांड देवता रे वास्ते हांड घर बनाता, और पछे छड़ी रोप आपरी झुगी झोंपड़ी बांध बैठता। लोग के बडेरा काई करियो? कणिया जवान लोगां ने मैं कहूं, बडेरा रे कारण आज जमी रा जमींदार बणोड़ा बैठा, बडेरा आपां रे वास्ते जमी राख दी, जमी ही कठे। धन्य है वारे गिरधर गोपाल कन्हैया लाल, बारे कारण आपां मौज लूटां, आ बुजुर्गां ने कोटि कोटि बंदन है, हैं? काली पीली देखी, छोडा खार पेट भरिया। इनका कभी अपमान मत करना, इनका कभी दिल मत दुखाना, फिर देखो जीवन में कैसी कृपा होगी, कोई जरूरी नहीं है। दिन उगे कि नहीं उगे, आ ई एक ठाकुर की कृपा, आपां कने कीं कोई नहीं। ये सांवरिये सेठ की कृपा है। जण काई के सतगुरु आंगण आया, गंगा गोमती लाया। और काई हुयो, गंगा गोमती में नहाया जणा आ कंचन होगी काया। निर्मल कहो, कंचन कहो, निर्मल को मतलब मेल कोनी रियो, मेल किसो कोनी रियो? काम, क्रोध, मद, लोभ, मोह, ओ एकानी गीप रियो। काम, क्रोध, मद, लोभ मार के मेटी जगत सूं आस, बलियारी एड़ा संतां ने बे प्रगट कर दियो प्रकाश। चाय री प्रसाद आई है, इनी राम राम करता सेवन करजो। आ मत होचजो कोप छोटो है, कीं आधो है, कीं फीकी आई जकी नफे में आई है। ए परिवार वाला तो कर्जो उतारे, अर आपां खोट करी नी तो चढ़ी की माथे, आपां ही लेर जां पछे। ई वास्ते आपां जको आपां ने कार्ड मिलियो नी के प्रभु की अनंत कोटि महापुरुषों री कृपा हूं श्रीमती मांगी देवी धर्मपत्नी स्वर्गीय श्री रामचंद्र जी गोदारा, अपने सुपुत्र चिरंजीव पुनीत, सुपुत्र श्री किशन जी गोदारा, रुणिया बड़ावास बीकानेर की धरा, दसोठण का पावन अवसर और रामदेव जी महाराज का जागरण। कोई कार्ड मिलियो, ईं रे मांयने आप पधारजियो, आ परमात्मा री कृपा है, ये आयोजन ने सफल बणाजियो। तो आज जको आपां ने नूंतो दियो, बीं माथे किता खरा उतर रिया है, टेंट की व्यवस्था करी है, आछो भोजन जिमायो है, चाय की व्यवस्था करी है, हाँ जी आगे बिराजो, आगे बैठो, आगे बैठो, यूं बतो कदी सरग रे मांयने शासन मिले काई? कोई पूछणो चाहो, सरग केवे, ओ सुख सरग में कोनी मिले। दादू जी का शिष्य सुंदरदास जी भैया बा लिखियो, तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई, राज मिले गजबाज मिले सब साज मिले मन वंछित पाई, लोक मिले सुर लोक मिले विधि लोक मिले बैकुंठा जाई, सुंदर और सभी सुख मिल जाते पर साध समागमा सत्संग दुर्लभ है भाई। आ चाय पियो, राम राम करो, राम राम। माता बहना ने निवेदन करूं, कोटि कोटि वंदन करूं। रोटियां बनाओ, राम राम करो, पाणी भरो, राम राम करो, गायां भैंस्यां दुओ, राम राम करो। पहली मावां बहनां बिलावणो करती जण काई करती? हैं? गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। राम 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 कहिए, जाए विधि राखे राम ताए विधि रहिए। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथों में गावा। अठीने राम राम हुई जातो, अठे बिलावणे में चूंटी आ जाती। वो ही धंधो आपां कनूं वैज्ञानिकां खोस लियो है, मशीन बणा दी, बी काम आपां वंचित होगा। सुबह माता बहना वेगी उठती 4 बजे ब्रह्म मुहूर्त में, ब्रह्म मुहूर्त लागे सूर्य भगवान उगणे 72 मिनट पहली, अर पठे घटी जोती है। श्रीमन राधे गोविंदा गोपाला तेरा प्यारा नाम है, भज मन राधे गोविंदा गोपाला तेरा प्यारा नाम है। वो यहाँ पर धंधो खोस लियो है, चक्की आई गई है। एक तो आज भी थाने कहूं, देसी खाद घर के गाय भैंस की और देसी बाजरी को बीज और इंद्र भगवान की मिर्गा रो आदरा खादरा 15 पुख पुख रो बस्योड़ो मेह, अर पछे घर की घट्टी को आटो, अर पछे चूल्हे माथे तवो, अर पछे लकड़ी को ईंधन, अर पछे बणा बाजरे रो होगरो और जीमो। जे जीमण जीमणे के बाद में कोई परिवर्तन नहीं आ जावे तो इस व्यासपीठ को निमण मत करना। मरम री बात बताता हूं आपको, मरम की, लेकिन आपां आपणी सुविधा रे वास्ते ई अन्न ने आपां कमजोर कर चुक्या। बडेरा लोग खेत में बीज बोता और पहल पोत हावड़ माता ने निमण करता, पर चिड़िया, कमेड़िया, पशु, पक्षी, बेन, बेटी, भाई, गनाई, सगा, परसंगी, पछे सबरे भाग रो मांगर बीज बोता, निदान काढता जण रामैयो बोलता, कड़ब काढता जण कहता, भज ले राम, भण ले राम। पछे लाटो निकालता खळो, हावड़ माता ने घूघरिया चाढ़, चीर ओढ़ा, अर पछे घूघरिया को भोग लगा, बोळ देवता ने नमस्कार कर, जूता लाटे हूं बारे खोल, अर बखारी रे मायने अन्न ने प्रवेश करांता। अन्न देवता हूं बड़ा कोई देवता नहीं। आजकल आपां स्वार्थी होगा, बीज बोयो, टूंका निकले, लारे टंकी लटकाई, काई करे के स्प्रे करूं, ग्वार में तेल खुलो भाग्यो पत ऊंची पर। हाँ? वारे गिरधर गोपाल। हाँ? जद महात्मा और लिखे के सतगुरु दर्शन दीना, हुयो काई, मारा भाग उदय कर दीना, मारा कर्म भरम सब छीना, मैं वारी जाऊं ओ गुरां बलियारी जाऊं, आज सतगुरु आंगण आया, मैं वारी जाऊं। अब के सखियां आओ, सखियां मिलने आवो, केसर रा तिलक लगावो, आ संतां ने बधावो, मैं वारी जावां ओ। अब लेके काई हुयो है के सतसंग बणगी भारी, सगळा गावो मंगला चारी। बोलो, सतसंग बणगी भारी, थे गावो मंगला चारी, अरे खुली हिरदे री बारी, मैं वारी जावां ओ। दास नारायण जस गावे, चरणां में शीश निवावे, मारो बेड़ो पार लगावे, मैं वारी जावां ओ। बोलो सतगुरु जी महाराज की। अमर हो जाजो, वाह गिरधर गोपाल कन्हैया लाल। बाबा रामदेव जी महाराज एक कलयुग रा अवतारी हा। जसनाथ जी महाराज कलयुग रा अवतारी हा। गुरु जम्भेश्वर भगवान कलयुग रा अवतारी हा। बे भी जाम्भोजी भारत में राजस्थान में नागौर जिला पीपासर रे मायने विक्रम संवत 1508 भादवा कृष्ण पक्ष अष्टमी बार सोमवार। पिता लोवड़ जी, दादो रावल सिंह जी, माता केसा हंसा भटियाणी, गुरु गोरखनाथ जी। 20 और 9 नेम बता कर एक बिश्नोई पंथ चलाया। तो परम गुरु जसनाथ जी महाराज ने रामू जी सारण को प्रभु की अनंत कोटि महापुरुषों री किया पिराऊं 36 प्रकार का नेम बताया। अनंत कोटि कृपा प्राप्त करी है। तो बाबा रामदेव जी महाराज सरवर की तीर उभा है, सरवर की तीर खड़ा राजकुमार है, राजा का कंवर है। लाखो जी नाम बणजारो हा, मिश्री रो बोपार करता हा और आपरी बळद लेर उठ कनकर ही निकलिया है। कनकर निकलिया है, निकलता की नजर पड़ी के राजा रा कंवर राजकुमार खड़ा है। जे ए आपां ने पूछ लियो थे काई लायो है, अर आपां कह दियो मिश्री लेर आयो हूं, तो टैक्स पक्को लाग, टैक्स पक्को लाग, ईं रे मायने कोई फर्क नहीं है। लाखो जी कियो आपां ने एक स्कीम लड़ाणो है, राजा रा कंवर है, किसी परवाह करे। आपां ने कह देणो लूण लायो। आगे राजकुमार खड़ा ही था। आओ लाखा जी, के आया सा, व्यापार कीकर चले? कियो बढ़िया चले। केरो व्यापार, कांई लाया हो बळद में? कियो सा लूण लेर आया। रामदेव जी रे मुंडे मूं एक ही शब्द निकळ गयो, जैड़ी करणी वैड़ी भरणी, जैड़ी करणी वैड़ी भरणी। लाखो जी तो आगे निकळ गा, आगे निकळ लाखो जी बड़ा राजी हुया। देखो, ए मोटा घरां रा टाबर है, किरी परवाह करे। आज आ मिश्री रो टैक्स लाग जाए तो, अर आपां मिश्री बचाई ली, इने केवे दिमाग। हाँ? फलोदी तांई आया जिदे एक ही विचार राखियो, फलोदी कने डेरा लगाया। घराली ने कियो, देख थारे धणी को दिमाग, आज मिश्री बचा ली, लूण बता। घराली कियो, पतिदेव अब थे जाणो थारो, पण महाराज थे म्हारा पति हो, क्योंकि पत्नी के वास्ते पति ही सब कुछ है। अरे फूलां बाई आं बैनां ने कियो बड़ो शब्द। अरे थारा पति ने परमेश्वर कर जाणो म्हारी बेनड़ल्यां, जद थाने राम जी मिल जावेला। सुसरो जी थारा 68 तीरथ, सासू ने गंगा मैया करे जाणो म्हारी बैनां ए, जाणो म्हारी बेनड़ल्यां, जद थाने राम जी मिल जावेला। तो आं बैनां ने कहूं, रोटी बणाओ, राम राम करो, पाणी भरो, राम राम करो। अब देराणी रसोई रे मांयने आटो गूंदे, अर मुंडे हूं गोड़ा करे के जेठाणी कोनी बणावे, जण मने रोजीना रोटियां बणाणी पड़े, धापगा ई छाती कूटे हूं। बी आटे की रोटी बणावे, बी रोटी ने भाई जीमे, जीमता जीमता ही भाई भाई आपस में कूटी जावे। कियो रे लड़िया कीकर? कियो परात में लड़ लिया, हमें कांई लड़े। जेड़ो खायो अन्न बेड़ो ही बण गयो मन। हैं? तो लाखो जी कियो, देख दिमाग तो थारे धणी को घणो ही है। घराला कियो सा, ओ हंकारो म्हां कनूं मत दिराओ, हूं तो म्हारे भोळा हूं जको काम कर देऊं। कियो ई खुशी में एक काम कर। के कांई? ई खुशी रे मांयने बाजरे रो निरोगो हीरो होगरो बणा, अर पछे कड़कड़ खांड, अर पछे देसी घी, अर परमात्मा की कृपा हूं, अर पछे बळद आळी बोरियां है नी, आं मूं मिश्री रेड़। ई दिमाग माथे आज चोखी रसोई करां, पछे ही कोई व्यापार करने हालां। लेकिन सज्जनां, करणी जैड़ी भरणी हुवे, केड़ी हुवे? बाबा रामदेव जी पूछे है, अरे बणजारा रे, अरे साचो बोल, कूड़ मती बोल, कांई भर लायो रे? साचो बोल, बळद खोल, कांई भर लायो रे? हरि बोलो, अमर हो जाओ। अवतार की। अमर हो जाओ, जय हो, जय हो, राधे गोपाल की जय हो। लाखा भाई साचो बोल, कांई वरलायो है? सांभरिया हूं आयो म्हारा अन्नदाता, बाळद भरियो लूण, लूण बेचने टाबर पाळूं और पूरी करूं म्हारी जूण। लाखा भाई साचो बोल, कांई वरलायो है? रामदेव जी रे मुंडे मूं एक ही शब्द निकलियो, जैड़ी करणी बैड़ी भरणी है। हैं? बाबा रामदेव जी महाराज ई मरुधर की धरती में बाड़मेर में शिव तहसील ऊंडू कामवीर रे मांयने अजमाल जी के घरे परमात्मा की कृपा हूं अलख जागी। क्यों अजमाल जी द्वारकानाथ रा अच्छा भगत हा और भगवान रे आगे 12वीं बार प्रार्थना करी जण भगवान द्वारकानाथ हेलो सुणियो के हाथ जोड़ने अर्ज करूं, आयो हूं थारे बारणे, आ दुनिया सारी मौसा बोले मने एक टाबर रे कारणे। हे महाराज, एक तो म्हारे दाढ़ी मूंछ में रूंगता नहीं है, और दूजी बात मैं निपुत्रियो हूँ, लोग मुंडो देखणो चावे कोनी। हळेती री बिरखा होयोड़ी, किसान लोग बीज लेर जावे हा, और मैं थारी धाम आवे हो, पण मने देखता ही हगळा अपूठा फिरे और पाछा घरे रवाना हो गया है। तो भाई, आज मैं पूरो तय कर रह्यो हूँ के मिल जी जणा तो मिल जी, अर नहीं मिल जी जणा अठे रहणो मंजूर है, पण पाछो म्हारे गांव जाऊं कोय। जय हो, अमर हो जाओ, वाह गिरधर गोपाल। आवाज ठेठ तांई सब तांई आवे कोन आवे? स्पीकर की आवाज पूरी आवे ना? हांको मत करजो, कोई कमी हुवे तो कह दीजो, आपां मिल फरार परोड़ ले। हैं? क्योंकि प्रेम राख और मिल रहे जणा तो बाजो बाजी, अर आपस में खंचीजबो करां नी, आ उम्र तो रुके कोन, भले कितना ही खंचीजियो। हैं? इसलिए प्रभु की कृपा हूं मिल बैठने खाओ और सीधा बैकुंठ में जाओ। आ तो भारत री भूमि है, रावण कन कोई कमी कोई नहीं। कांई सरपंच साहब? नहीं, नहीं, मंच माथे ने चाय, ने कॉफी, ने बीड़ी, ने सिगरेट, राम सभा री सेवा करो, मैं सेवा। अबारे पीता ही मने एकदम ऑटोमेटिकली पी। धन्यवाद रामलाल जी ने। आप पूर्व रे मांयने सरपंच भी रिया, जनता रो जनार्दन जीत्यो और भगवान नूं आ ई प्रार्थना करां और ऊंचाइयों को छुओ। करो जके सच्ची प्रार्थना करो, झूठी मत करो, दिखावटी मत करो। दिखावटी रे मांयने पब्लिक तो राजी हो जाए, पण सांवरियो सेठ है जको राजी हुवेलो कोन। ओ तो कांई है, हाचे मन ही राचे है। हैं? ईं रे मांयने शरीर में चार ही चीजां है, मन, बुद्धि, चित्त और अहंकार। मन परमात्मा में लागी और बुद्धि ठिकाणे री ना, चित्त में चंवरी बण जी। अरे पछे संत महापुरुष भजन गाई, परण्योड़ी नार पिया री गम जाणे, कांई जाणे नार कंवारी बातां। अपणा रे घट में सोच समझ लो, दुख पावां हरि रे नाम बिना। परण्योड़ी नार पिया री गम जाणे, कांई जाणे नार कंवारी बातां। अपणा घट में सोच समझ लो, दुख पावां हरि के नाम के बिना। अजमाल जी कह्यो, धर्मपत्नी मैणादे के हाथ की बणावड़ी रोटी है, चुरड़ो चूरमो है, देसी गाय को घी है, कड़कड़ खांड है, ओ चूरमे को लाडू है। एक बार तो मैं गेले मूं पाछो घीबरियो, क्यों किसान लोग हळोतियो करने जावे यार, म्हारो मुंडो देखता ही बे पाछा मुड़गा, 12 महीना री ठोकीज गी, पण अबके मैं धणी लुगाई थां ऊं वाचा कर आया हां, आ डांडी है जकी म्हारी घालूड़ी है। या तो हेलो हुण लईजे, नहीं हुणी तो पाछा गांव मुंडो बतावां कोन। आखिर में और कांई करे, क्यों जीणे पीछे तो मरणो ही ठीक है। पण सजना, भगवान रे घर देर है, पण अंधेर को है नी। 4 बजे जार प्रभु की कृपा हूं भगवान रे माथे बैठ का विश्वास कर। हाथ जोड़ने अर्ज करूं, आयो हूं थारे बारणे, आ दुनिया सारी मौसा बोले एक टाबर रे कारणे। अजमल बोले सुणो सांवरा, इतरो बण रे मत मूंजी, एक टाबरियो मने देवता कांई घटे थारे पूंजी। अरे लाड करांला कोड करांला जद खेलेलो म्हारे आंगणे, आ दुनिया सारी मौसा बोले एक टाबर रे कारणे। पुजारी जी कियो ठाकरां, अर जे हाका किता ही करो, हुणे कोई कोन। तो हुणे कोन जणे लोग बेरा है कांई के ना वे। आज हुणे कांई कोन, दिन हुणार छोड़ दूं। हावळू नहीं तो कावळू, क्योंकि दोनों घरां ने याद राखे, जके घर में चोखो जीम ले नी, बी घर ने कदे भूले कोन, पण जके घर में चोखो कुटी जावे नी, बी ने कदे भूले कोन। ओ घर किरो? फलाण जी रो, तने कांई ठा के म्हारा मोर गवाह देवे है। अजमाल जी कियो, हावणू मान लेई, जण प्रसाद हिसाब हूं चाढ़ देऊं, अर हूं हेला मारूं और हुणूं नहीं हुणी, तो बेरो हूं कोन, बेरो ओ धणी है। पंडित जी मन में विचार करियो, आ ठाकर साहब रीस कर रहा है। महाराज, ओ यूं है हिसाब हूं ई भेजियो। अब थांटा अजमाल जी तो टेम हूं ई जार बैठगा, पण बूढ़ा आदमी हा, जवान लोग आया जण बाने लारे हिरकावता रिया, लारे हिरकावता रिया, दिन हो गयो जी छेड़ लारे। भगवान का मंदिर का दरवाजा खुलिया। अजमाल जी कियो, लो, आयो तो पहली हो, आगे बैठो, पण हिरकावतो हिरकावतो अठे भेज दियो, पण ओ साहिती हमझे अळगो और नेड़ो, इरे तो घर बैठो प्रार्थना करे तो ही पूरी हुवे है। इमें केरो अळगो है। अब ज्यों ज्यों आपरा भोग लगावे, ज्यों अजमाल जी हेलो करणो हुया के भाई प्रसाद चाढूं। अर इतो काई मुंजी बणियो है, एक खजाने रे मायने सीर काई कमी पड़गी, थारे काई घाटो आयगो। आड़ला पाड़ला यात्री मन में विचार करे, ये 10-11 साल हुया है, ई हिसाब ही आवे, पण हाल रे हेलो हुणोड़ो लाग्यो कोई नी। हामी कोई आवाज कोन जाई। अजमाल जी मन में विचार कर कियो, मैणादे, अब प्रसाद तो ईरे नाव माथे लिया, अर लाडू खासा कड़क हो गयो है, अर अळगो ही लाडू ने एकदम भगवान रे भोग लगायो है, जको वो थांटा कड़का कड़क लाडू हो। मूर्ति रे कनकर निकलता ही एक तरफ मूर्ति रे लाग्यो है, खंडित हुई है। अर पुजारी जी मन में विचार करियो, जे एड़ा दो चार एक भगत आयग्या नी, तो सेवा पूजा भलाई करो ही मती। अने कोई चोखे ठिकाणे मेलो। पुजारी जी कियो, अजमाल जी, ओ गुस्सो आ मत काई करो, थे कीने हेंकराओ? कियो भगवान ने। कियो भगवान तो ई क्षीर सागर में। ई सागर में? कियो हाँ। पंडो बोले, सुणो ठाकरां, मूर्ति से काई लड़ो, सांवरिये हूं मिलणो है तो समदरिया में कूद पड़ो। इण समदर में पीपा जी ने दर्शन दीना आण ने, आ दुनिया सारी मौसा बोले एक टाबर रे कारण। अजमाल जी कियो, पंडित जी, आ बात पहली बता देता नी, तो हूं तो अठी कोन तो हिदो बठी जातो। थे कठे मिल राम, यूं करो, थे धूप ध्यान कर लो, अर पछे आपां दोनों ही हालां जको। पंडित जी मन में विचार करियो, हूं तो अलग हिसाब हूं भेजे हो, पण ले जी हाथ है। गाय जाई पण गळा ऊंडो भळ ले जाए। अब पंडित जी तो खंचीजे पाछा पाछा, अजमाल जी खंचीजे आगे आगे। सेवा पूजा करिया पछे पंडित जी रो पकड़ लियो अजमाल जी हाथ, कियो पकड़नो फीक्यो, छोड़नो कोई कियो। थे तो मने बता दो हाल रे, पछे भले थे पाछा आई जीजो, हूं तो बीने हेंकरा रिया हूं। अब थांटा देखो, शरीर तो दोयां रो लगभग मिलतो जुलतो ही जो हो, पण मन रो भाव हो जको अलग अलग हो। थे बैठा हगळा मने दीखो, दीखो कोन दीखो? थे सब जणा मने बैठा दीखो, अर हूं थाने बैठो दीखूं, पण थांटो मन मने कोन दीखे, पण मालटो मन थाने कोन दीखे। अबार थारे काई जचे, आ तो थारी खुद री खुद नी ध्यान है। अबार मारो मन कठे, माऊं बढ़िया थाने कोई ध्यान है कोई नी। तो मन रे मायने केड़ी लहर चाले, जे भगवान के नाम की चाले, तो अठे बैकुंठ है, अर वो हागी दिन रालो छाती कूटो चाले, तो भले ही सत्संग सुणो और की कल्याण री बात मिलेली कोई नी। क्यों बा खटपट तो आपां छोड़ रिया, यां पर बात तैयार है, भले कोई कोन ले जे बीने। अरे सत री संगत में जावे, जण नींद घणेरी आवे। अरे मनवा भूल्यो जावे, अरे सतगुरु जी समझावे थाने, एक समझ नहीं आवे रे। बोलो अजमल खर अवतार की। सेवा पूजा कर ली? कियो कर ली। जरा हालो पछे। पण एक बात बताऊं, अजमाल जी कियो, पुजारी जी, मोळा कीकर पड़िया हो? भगवान नूं मिलण ने तो मारे तो पछे रूं रूं अडीके, अर थे मोळा पड़िया हो, काई बात में कीं फर्क है काई? पंडित जी कियो, फर्क तो कोन। जण पछे पाछा क्यों खंचीजो? अब सरवर के किनारे जार ऊभा है। अजमाल जी कियो, बताओ तो खरी, समंदर तो अथाह लंबो चौड़ो, मिले कठे एक? पुजारी जी मन में विचार करियो, भेजां जण तो कोई चोखी भंवरी में भेजां, जे कोई खाडे में मेल दिया, जे पाछा आई गया नी, तो बींयूं मार देही। अर जे हाथ पकड़ कूद जाए तो यूं मार देही। अब आगे कुओ है, लारे खाई है, अब जावां तो जावां कठे भाई है। कियो बा चोखी भंवरी पड़े नी। बठे पीपो जी महाराज अपनी धर्मपत्नी सीता जी के साथ में कूद्या, अर हात दिन पाछा आया। पीपो जी छतरी हा, दर्जी रो धंधो करता, अर नरसी जी ने कह्यो, भाई, तू 14 करोड़ लावे जण मालडी हुई भेळी ली जाए। अर बठूं नरसी जी ने ज्ञान हुयो के नरसी संगत पीपो जी री कीनी, सुई पर बात अड़ी, अर 56 करोड़ रो भरियो मायरो, अर खुद आया आप हरि, अर आ सत्संग है अमर जड़ी, के लाभ लियो जके नी खबर। जणा 14 करोड़ भगतां ने लुटाया गुरु महाराज के ज्ञान के खातर। बण नगर अंजार नानी बाई रे मायरे की पत्रिका आई, जण नरसी जी कन कोई संपत्ति कोई नी, एक ही संपत्ति, गोविंद बोलो और गोपाल बोलो। बण बठे भगवान बात राखी, नानी का बीरा बणिया और नरसी जी तो घणी सूरदास जी रे साथ में तूंबा भर लेर गिया। बण बठे भगवान मायरो कितो भरियो, 14 का 14, 14 दूणा 28, 14 तिरी 42, 14 चौक 56 करोड़ को। वे नरसी भारत में, गुजरात में, जूनागढ़ काठियाड़ा प्रांत, पिता कृष्ण दामोदर दास, माता लक्ष्मी गौरी, पुत्र श्यामल दास, पुत्र की पत्नी जेठू बाई, लड़की नानी बाई, नानी बाई का पति बसंत राय, नानी बाई की लड़की लिछमी बाई, अर गुरु पीपो जी महाराज। जण संत के नरसी संगत पीपो जी री कीनी, सुई पर बात अड़ी, अर 56 करोड़ रो भरियो मायरो, खुद आया आप हरि, भाई सत्संग अमर जड़ी, अमर हो जाओ। बा भंवरी पड़े नी, मैं तो बठे ही हुणी। अजमाल जी कियो, जणा आपां बठे ही कूदां। पुजारी जी कियो, आपां तो भला कुण, कूदो तो थे ही। वो तो होती कोशिश, पाछो ही छुड़ावण वाली कोशिश कर है। बठे सज्जना, अजमाल जी ने पूर्ण विश्वास हो, अर पूर्ण विश्वास हुया बिना फल लागे कोई नी। हूँ थाने लाख रुपया री बात बताऊं, आंबे री गुठली बाओ, अर बिने पेड़ बणाओ, बीरे मोड़ी बेगी लागी नी आंबो या केरी लागी। अब बीज तो बावलिये को बोयो और उडीके आंबा ने भाई, मैं तो लागोड़ा देखिया कोनी, बीरे तो हुळा ई निकली, भले मोड़ी निकली तो और भले तीखी निकली तो मोड़ी बेगी निकली हुळा ई। बोया पेड़ बबूल का अर आम किसी बिध होई, तो भाई अठे सुमता है और अठे कुमता है। कुमता आवे जण उल्टो काम कर दे, सुमता आवे जण अच्छो काम हो जावे। संत लिखे, आईगी सुमता नार सुध बुध करगी रे, अरे हीरा जेड़ो जनम बिरथा सुधरगी रे। अरे सुण मारा मनवा बीर एड़ी नहीं करणी रे, अरे जले ऊंडो संसार दोरो घणो तिरणो रे। भाई रे मरणो रे बिसवा बीस थिर नहीं रहणो रे। अठे आईगी कुमता नार खुद बुध करगी रे, हीरा जेड़ो जनम बिरथा डुबोगी रे। अब कणे कुमता आ जावे नी, एक युक्ति बताऊं, रीस आ जावे नी, 5 मिनट रो खटाव कर लो, क्योंकि बीरे पग ज्यादा टिके को है। 5 मिनट में पाछी जाती रे, हुमता आजी रे, आवतां ही थे बावणी बटो कर देवो नी, तो थांसा परिणाम तो बी हिसाब रो ही आए। भाई, ज्यों ही रीस आई थे बावणी बटो कर दियो नी, तो थाने ठा बो माल तो बस बी हिसाब ही बिकी, भाव कठूं मिली। अजमाल जी विश्वास राख बी समंदर रे मांयने कूद गया और पंडित जी लारूं हाथ छुड़ा लियो। अब अजमाल जी रे कूदता कोई पंडित जी रे कोई चोटी वाला रूंगता रूंगता भांति आया है। इतनी बात सुणी अजमल जी समदरिया में कूद पड़्या। सोने रा गढ़ मेल माळिया, हीरा पन्ना खूब जड़्या। शेष सैया पर सूतो सांवरो, सिर पर पट्टी बांध ने। आ दुनिया सारी मौसा बोले, एक टाबर रे कारण। ए जका भी सज्जन कार्यकर्ता सेवा करे ना, आ दोनां रे एक थोड़ी कमी है, हूँ घणे इशारे में कहूँ कोनी, समझ जाज्यो। कमी है। धके हूँ कर दिया, आगे थे परोड़ लीज्यो। क्योंकि मिनखां में ज्यादा कहणा हूँ, आपां शर्मिंदा हो जावां, जण यूं है हब्बा हूँ घालबो रोळे हब्बा। फिर मावां बायां ने कहूँ मैं, बच्चा ने टेम माथे लक्षण दीज्यो, क्यों प्रजापत मटकी बणावे नी, जित